केने गइल बा यार, लागता कोनो मुर्गी के चक्कर में भाग त नइखे नु। काले से तोरा के देखत तनी बबनी, अगर आज ते एगो दूगो तीनगो तीनगो आ एगो और हेते बड़ा स्पेशल अंडा हमरा खातिर ना देबे नु तो पिकनिक के दिन तोरे के गायब कर देम, जान जाइए बबनी। अंडा ना मिली बबुओ। काहे? कैसे कि ये मुर्गी ना मुर्गा हो। तारा ढेर पता बा की मुर्गा हो। तो मुर्गा हमार होता हमरा मालूम ना रही का। केने बिया रे? दिले बिया। केने बिया? अरे केने बिया रे? उ तो खुद ले गई। कौनो बात नहीं के रात भर में तो 4-5 गो अंडा दे देले हुई ना। काहे? मुर्गा रोला उ। अब का खोल जाओ। अरे बाबा भाई लागत है कि दोनी के पिकनिक ना माने। हमरा लोगी को उपाय बा। का? हे रे मयूरी। हे ने वाह। का रे? ई बड़का बियोलिया के कोई एमे से नु बड़का लेग पीस वाला मुंह निकली। कौन रे? कौन का निकली रे? कौन? ए भैया मुंह निकालता है ना कैंसा? पानी डाल तो अब निकली। दही खे पानी नहीं खेने। ये गोरी उपाय बा का? ओए देख ग्रीटिंग कार्ड। अब देख के गनी निकलता। ओए देख ले जाके दे ए दे धर दे नीनू। अब देख ए भैया निकलो। ओए देखा ना ग्रीटिंग कार्ड तार गर्लफ्रेंड भेजले बड़ी। ए भैया निकलो ना हो। ओए देखो ना कितना हॉट हॉट शायरी लिखले बड़ी। हमरा पढ़े में लाज लगता। ले जा लेके भीतरिया पढ़त रहियो। निकल। बतावा हई कितना सुकवार बाड़े सा जे हई गहूँ बोला के बाद डेढ़ करता सन मानगन भाई तनी के सुकवारी के। अब रहू हमने के कुछ करी सन उससे तारा का मतलब बा? गांव के सबसे बड़का नमूना लड़का इहे हवन सन। एगो हमार हई नाती बा कितना सीधा साधा बा। हई ओरी सी सुंदर का सुंदर रह गइले सन। बुढ़ाऊ कुछ ज्यादा होता भाई देख ला हाथवा में चल जाए यहाँ से ना तो मामला हाथ से बाहर हो जाई। हाँ जा तनी के मुँहे के लगे जाई। गइलन। हाँ गइलन। का कहतल हन? कहत रहलन कि मेहनत करसन आगे बढ़बसन। देखली हमार दादा रहन। एगो हमार हई नाती बा कितना सीधा साधा बा। हई ओरी सी सुंदर का सुंदर रह गइले सन। कहाँ बाड़ी यार, ये तो सब सामान लिया के रख देले बानी। आ गइल बा सामान दे। भैया पिकनिक में हमारी रख ला भैया पिकनिक में रख ला। हाँ भैया पिकनिक में रख ला। भैया मानी अगर पिकनिक में रख लो अपनी बड़ा बढ़िया खाना बनावे नी सो। हमरा के तनी रसिया में से देती हा रख ला। अगर तू हमनी के ना रखबानू तो ठेवना पर पानी में कूद के अपन जान दे दे। रुक हे में जान दे ठेवना भर पानिया में। हाँ तो
तनी के तीनों नमूने हगसन का रे। हाँ हमनी के नु तीनों आदमी एक दो तीन तीनों आदमी मिल के पूरा गांव के चाट देले बानी स। कौनो किए बारात पड़ेला नु तो हमनी के ना पूछेला स। बरियारी जगह खाई आवे नी स। ठीक बा जा सन अंडा बनाओ सन। चल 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 भैया हैं कच्ची काटना हो मुर्गी के मुर्गा के ना ना रे बच्चो हमार अंडा हमार। ए ए ए ई कोर अंडा हो की मनी बनावल छै ए चल पक ना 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 जाता नहीं सन जाता नहीं सन। अंडा के तिये बनेला री तोरा मालूम बा ना बाग मरी हम जानते नहीं अंडा में डाल बनू अब देखा जब के गनी बोल रहा में डाल के एकदम ही गनी क्या क्या एकदम अब देखा सब बन गई लोई। का रे तोर लगे कब से फोन करत नहीं कब से ए भैया ओ अंडा बन गई लिया है ना चेक कर जाओ कैसन बनल बा। लागत है ठीक है बनैले होखबे लिया। ला भैया रे बुरी तोरा से अंडा मांगनी है रे पानी ना बाग में दई पानी ना हो हाँ। यो अंडा हो ओई में द के गोर दे दिया।